ओए चाचा मोदी तेरी लीला न्यारी ऐ, चाचा मोदी तेरी लीला न्यारी ऐ, केह्ड़े चक्करें बिच पाई ओड़ी दुनिया सारी ऐ। ओए चाचा मोदी तेरी लीला न्यारी ऐ, केह्ड़े चक्करें बिच पाई ओड़ी दुनिया सारी ऐ। मोदी जी आमन गे, फेरा पामन गे। नमस्कार, जिन्ने बी साढ़े चैनल दे दर्शक दिक्खा दे, सारें गी साढ़ी तरफा दा राम राम। ते अज्ज अस थुआढ़ी मलाटी कृष्ण लाल डोगरा, जेह्ड़े कि रियासी जिले दे जेड़ी ग्रांऽ दे रौह्ने आह्ले न, उं'दे कन्नै लगे आं करवान। ते अज्ज तुसेंगी दस्सी देचै कि विशेष रूप उप्पर मोदी जी हुंदे उप्पर कुछ लिखेआ ऐ उ'नें, अज्ज उ'ऐ उं'दे कोला सुनने आं। स्वागत ऐ जी सारें कोला पैह्लें ते। ते जिन्ने बी दर्शक साढ़ी एह् वीडियो गी दिक्खा करदे न, ते उ'नें सारें गी मेरी तरफा दा, जिसदा बी ओह् अपने रब्ब गी मनांदे न, ते ओह् अपने रब्ब गी कोला पैह्लें अपने मां प्यो गी नमस्कार करी लैन, कन्नै धरती माता गी, जेह्दे उप्पर अस इक इ'यां बोझ गै ऐं। ते चंगा कम्म ते असें कदें कीता निं, माड़े दी गिनती कोई निं। जी, जी। ते जेह्ड़े रब्ब करा दा, ओह्दी मिनती कोई निं। ते में इन्ना गै आखना चाह्ङ कि मोदी होरें गी। मोदी जी आमन गे, फेरा पामन गे, मोदी जी आमन गे, फेरा पामन गे जम्मू शैह्र। अज्ज सारे पासै इं'दी गै लैह्र। मोदी जी आमन गे, फेरा पामन गे जम्मू शैह्र। ओ अज्ज चारे पासै उं'दी गै लैह्र। मोदी जी आई गे, फेरा पाई गे, मोदी जी आई गे, फेरा पाई गे जम्मू शैह्र। हून भाई भुञां निं लगदे हे पैर, हून भाई भुञां निं लगदे हे पैर। हो तेरे जेहा पुत्त कोई बिरली मजामदी हो, सारे कोला बक्खरी तू गल्ल कीती कम्म दी। सारेआं नू तेरे उत्ते हो गेआ है मान, सारेआं नू तेरे उत्ते हो गेआ है मान। बाबा साहब मोदी जी, सारेआं तू उच्ची तेरी शान। ओए चाचा मोदी तेरी लीला न्यारी ऐ, चाचा मोदी तेरी लीला न्यारी ऐ, केह्ड़े चक्करें बिच पाई ओड़ी दुनिया सारी ऐ। ओए चाचा मोदी तेरी लीला न्यारी ऐ, केह्ड़े चक्करें बिच पाई ओड़ी दुनिया सारी ऐ। पढ़े लिखे दे बच्चे ला दे दिहाड़ी ऐ, घरै आह्ले आखदे किस्मत माड़ी ऐ, घरै आह्ले आखदे किस्मत माड़ी ऐ। अ'ऊं आखां भाई बंदा जां मदारी ऐ। जै श्री राम, जै श्री राम, जै श्री राम करदी दुनिया सारी ऐ। आइयो अल्लाह आह्ले थुआड़ी बारी ऐ। जै श्री राम। जी आमन गे, फेरा पामन गे, मोदी जी आमन गे, फेरा पामन गे। साढ़ी जेह्ड़ी रुट्टी, रुट्टी औंदी, भामें तवै दी ऐ, भामें ऐ करेड़ी। मोदी जी आमन गे, फेरा पामन गे, किन्ने बन्नन गे, किन्ने छड़ामन गे। शैह्र मेरे नी मैं सदके जावां चाचा तेरे, नी मैं सदके जावां चाचा तेरे। बरे बरखा दे ऐन पवे, बरे बरखा दे ऐन पवे, ब्याही दी कदें निं छड्डनी, भामें झल्ली जां शदैन होवे। में इन्ना गै आखना चाह्ङ। बाकी जिन्ने बी दर्शक मेरा चैनल जि'नें दिक्खेआ, कृष्ण डोगरी चैनल, अज्ज एह् जेह्ड़े पैह्ली साढ़ी जेह्ड़ी मुलाकात ही, इ'नें गै कराई ही थुआढ़े कन्नै, ते अज्ज बी थुआढ़े कोल हैन। उस बेल्ले दी भाशा, इस बेल्ले दी भाशा, अगर कोई पेआ होऐ कोई 1% फर्क, ते दोस्तो, एह्दे बिच गल्ल इ'यां बी डोगरी बी बोली लैने इ'यां माड़ी मुट्टी। ते उ'नें आखेआ, जित्थूं दा इक पानी दा गलास गै पीता दा होऐ ना, ते ओह्दे बी केईं कारज जेह्ड़े सिर चढ़ी जंदे न। ते में पंजाब बिच बी जरूर, ज्यादा निं आखी सकदा, 5-7 साल उत्थै बी रेह् दा। उत्थै पानी बी पीते दा, चलो, थोह्ड़ी बहुती होई गै जंदा, जेह्ड़ा होए दा होऐ। जित्थै प्योर आह्ली गल्ल होग ते उत्थै प्योर बी, उत्थै गल्ल उ'ऐ होंदी, पानी पीना छानियै ते गुरु बनाना तानियै। जी, जी। ते तान बी ढोलै दी होंदी, पूरा कस्से दा होऐ, फ्ही गै मजा औंदा बजाने दा। बिल्कुल, बिल्कुल। ते में इन्ना गै आखना चाह्ङ, जिन्ने बी दिक्खने आह्ले सारे, थुआढ़ा गै प्यार ऐ एह्, अपना इं'दे बिच कुछ निं ऐ। एह् मिट्टी अज्ज बी मिट्टी ते कल बी मिट्टी, अहें बोल मिट्टी देआ बावेआ, जां तरखाने देआ आवेआ। बस, नमस्कार जी, में इन्ना गै आखना चाह्ङ।